बहुत ही प्यारा सा रचना हमारे संतोष जी लिखे। आहे कल जोरी भागता भक्त कल जोड़ के विनती करते हैं, अर्जी करते हैं। आहे कल जोड़ी भक्ता जना गुरु जी से यारा अर्जिया है करई गुरु से बिनतिया करई न है गुरु जी हो चारू ओरिया हो लागई छैया रसे हो में हमको न रहबे करबई हो गुरु जी हो चारू ओरिया हो लागई छैया रसे हो में हमको न रहबे करबई हो। माली जल्दी से लियो हमारो खबरी या हो गुरु नैया डगमग डोलई हो गुरु जी नैया डगमग डोलई न हो गुरु जल्दी से लियो हमारो घारी या हो नैया नैया डगमग डोलई न हो गुरु जी हो कियो नहीं खेबन रसे हो पार कोना के उतारबे करबई हो गुरु जी हो कियो नहीं खेबन रसे हो कोना पार उतारबे करबई हो गुरु
संतोष भाई लिखे जदि हम संतोष जी से आग्रह करबे कनी 1 सेकंड के लिए कनी तनी मंच बनाबियो। माँ सरस्वती अहाँ के हाथ में कलम में बड़ शक्ति देने हिनकर लिखल बहुत गीत हम गावे छी, सबटा गीत ही देबे मन मतवाला यह जतिन हमारे भाई संतोष यादव जी 1 से 1 सोहर लिख के हमरा दिलखिन है, 1 से 1 हर विधा के गीत लिखे जतिन। बहुत बहुत अहाँ के धन्यवाद। मन मतवाला मन मतवाला ध्यान देवे श्रोता बंधु मन मतवाला करे मन निसे अनुशासन एको नहीं माँ नहीं हो बाबू सा एको नहीं माना बे करई न हो मन मतवाला मन मतवाला मन मतवाला करे मनमा नी हो अनुशासन एको नहीं माना दे करई न हो गुरु जी हो नहीं या हो या भागा दर दर फट कैसे हो लोल भिखारी बनी हो गुरु जी हो चारू ओरिया लागई छैया ना से हो कोना पारू तारा बे अरे भई हो माली संत सदगंध के सुन के पानी से हो मनमा में धीरज धरई हो गुरुजी मनमा में धीरज धरई न हो गुरु
वाह वाह अंत में हमारे संतोष जी लिखे थे सोहर लिखैया संतोषिया दब से हो शंभू गाली के सुनैबे करै हो भैया गाली के सुनैबे करै न हो सोहर लिखैया संतोषिया दबा हो भैया शंभू गाबी सुना ललना रे गुरु जी के माही माया पार से सहर ना लगैबे करियौ है ललना रे गुरु जी के मही